आलू छिलत हूँ अभी। देखो, काम करत करत आंव, काबर कि एकदम ज़्यादा बिजी रहथों ना, ओकर वजह से चलो काम घलो जी बैठे बैठे करत हों, त लाइव भी आ जाथे, ऐसे करके बहुत दिन बाद आंव संगवारी हो। तो जल्दी जल्दी से जुड़ो आप मन, लाइव वीडियो में सपोर्ट करो आप मन ह। देखो, पूरा आलू मन इतना महंगा महंगा लाथे, पूरा याद है, सड़हा सड़हा। बहुत दिन बाद आंव संगवारी हो लाइव, अभी आते नहीं रहे ना, एक हफ्ता बाद आंव। हाँ, 6 दिन बाद। योगेश साहू, हाय दीदू जान। हेलो बहन, का करत हस? सब बढ़िया? खाना पीना हो गे? कैसे हस तेहा? हेलो, खाना हो गे योग्या बहन? हाँ। नहीं, का करत हस दीदू? कुछ नहीं, बस आलू छिलत हों। ये दे, दुकान खोली ना, ओकर वजह से आलू छिलत हों। टाइम नहीं रहा ना लाइव आए बर, तो सोचे चलो आज लाइव आ जाथों, काम करत करत ऐसे करके, ओकरे कारण से लाइव आ गया। आजो नहीं आ रहते, लेकिन मैं सोचे बहुत दिन हो गया आया नहीं हों, काम करत करत अभी बैठे बैठे आलू छीलूँ तो आ जाते लाइव, इसे करके ना लाइव आए हों। कौन कौन जुड़े संगवारी, जल्दी जल्दी कमेंट करके बताओ आप मन ह कहाँ कहाँ से हो। अभी अच्छा, स्कूल से आ सभी। हाँ, शनिवार है ना, जल्दी छुट्टी होगी। वही ला पूछूँ करके सोचत रहे, कैसे स्कूल से आ गए का, ऐसे करके भूल जाथों मैं, है ना, शनिवार के। सचिन ब्लॉगर, हेलो पायल दी। अच्छा, सब बढ़िया भाई। हेलो, हाय, का करत हस? खाना पीना होगे? नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो संगवारी, सपोर्ट करो आप मन ह, वीडियो सब संगवारी मन लाइक कर दो और वीडियो में बने रहो आप मन, है ना। आलू छिलत हों संगवारी, बस ये दे अभी स्कूल। हेलो लकी, हाय, हेलो भाई, हेलो। राधे राधे। भूरा गुज्जर, राधे राधे। का बोलत हस भाई? हेलो, हाय योग्या। नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी, वीडियो लाइक कर दो, आप मन सपोर्ट करो, है ना। आप मन के सपोर्ट की बहुत जरूरत है, तो आप मन सपोर्ट करो। सब झन ला हाय। काम करत हों संगवारी, काम करत करत लाइव आ हों। दीप, हेलो भाई, हाय, हेलो, हेलो मेरी प्यारी बहना, मैं सीजी कांकेर। अच्छा, हेलो भाई राम साहू। हेलो भाई लक्की, हाय। हेलो पायल जी, कैसे हैं? मस्त हूँ, आप मन कैसे हो? नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी, वीडियो सब संगवारी मन लाइक कर दो, बने रहो वीडियो आप मन हा। एक सेकंड। अजय, हाय भाई, हेलो। हेलो गुड्डू, हेलो भाई, बढ़िया हो, मस्त, आप मन कैसे हो? चाय नाश्ता हो गया? हाँ भाई, हो गया। आप मन के खाना पीना, चाय नाश्ता? हाय जी, हेलो योग्या, हेलो बहन, जय श्री राम, जय श्री राम। भगवती साहू, आकाश कुमार, कुछ नहीं, बस काम करत हों। हेलो, राधे राधे। हाँ, हाय भाई। हेलो। हाय। हेलो। सब झन भाई, जय श्री राम। हेलो, हाय। कहाँ से हो? चंपारण से। नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो सब संगवारी मन लाइक कर दो। संगवारी हो, सपोर्ट करो आप मन हा, है ना? तो जे मन भी नवा जुड़े हो संगवारी, ते मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, सपोर्ट करो, आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है। तो सब संगवारी मन सपोर्ट करो। मैडम जी बहुत अच्छी लग रही, thank you, धन्यवाद भाई। हेलो पायल जी, मुझे भी सपोर्ट करना। हाँ बिल्कुल भाई। हेलो, आप कहाँ के रहने वाली हो? बहुत प्यारी लग रही हो, आप की परी लग रही हो। Thank you, मैं रायपुर जिला से हूँ। आप मन कहाँ से हो? हेलो, हाय। ठीक है, हाय, हेलो भाई, का करत हो? सब बढ़िया? बहुत दिन बाद लाइव आया ना मैं, हाँ, काम करत हूँ, मैं काम करत करत ही आया हूँ। ए दे, आलू छीलत हूँ, आलू। हेलो, खुश रहो, मस्त स्वस्थ रहो। आप भी खुश रहिए, मस्त स्वस्थ रहिए। अरविंद कुमार तिवारी जी, आप कहाँ से हो? रायपुर जिला से। Thank you, धन्यवाद। जल्दी जल्दी। मैडम, काम करत हो? कन्हैया लाल, हाँ, सही बात तो बोलत हस, हाँ ना, कुछ भी बोलथे, है ना? हेलो, हाय, बोलो ना, आप कहाँ से? रायपुर जिला से। आप मन कहाँ से हो? आप मन कहाँ से हो? बोलना, आप कहाँ से हो? रायपुर जिला से भाई। हेलो, हेलो, धन्यवाद। आप मन के भी ऊपर बने रहे कृपा हमेशा भगवान के। राजेश शर्मा कहाँ से हैं? रायपुर जिला से भाई। हेलो, आप कहाँ से? Devil master. नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो संगवारी, वीडियो सब संगवारी मन देखो और लाइक कर दो। सब झन बने रहो वीडियो में। रायपुर कहाँ पड़ता है, किसके पास? छत्तीसगढ़ भाई, जिला। कई झन जुड़े हैं आप। डेविल, हाँ, हेलो, दे रही हूँ आपका रिप्लाई। हाय, हेलो भाई। किरण सिंह, हेलो, हाय। निखिल सिंह, हाय, हेलो, हेलो। आप कहाँ से हो, बताइए तो। बता बहन योग्या, अउ का करत हस, का सब्जी खास? तुलेश भाई, का करत हस? सब बढ़िया? हाय, हेलो। बजरंग धीवर, क्या बात है पायल, बहुत दिन बाद लाइव आए हो जी। कहाँ बिजी रहे हो एकदम ज़्यादा, एती ओती, ओकर कारण से नहीं आत रहे हो। आप मन का करत हो बजरंग धीवर जी? सब बढ़िया, खाना पीना हो गए? चंपारण में लेखराम साहू को जानते हो क्या, जो रायपुर में रहता है? नहीं पता, सुने हो लेकिन पता नहीं कौन ला बोलत हस ते, लेखराम करके। हाँ, एक झन ला जानथो ना, मोर से थोड़ा सीनियर रहिस, पढ़त रहिस। तो राधे राधे पायल। मनोज, मनोज जी, राधे राधे। घर में हूँ जी। अच्छा, सब बढ़िया, खाना पीना हो गया? संगवारी हो, आज हमर गांव में एक ठो एकदम दुर्घटना घटिस हे। मतलब ना, अभी सावन चलत त बोल बम मारिस ना, त एक झन हा हमर गांव के मंदिर साइड पार्किंग में फांसी लगा के खतम हो गए। मतलब लड़का हरे, वो लड़का रहिसे करके बोलत हे, एकदम जवान हे वो, तो वो ना फांसी लगा के खतम हो गए। एकदम बेकार लगिस सुने में त। कैसे हो बहन? मस्त हो भाई, आप मन कैसे हो? तुलेश भाई, का करथस? खाना पीना हो गए? ते भी लाइव नहीं आथस का अभी? वो सिलाए नहीं दे। रायपुर में कते कहाँ रहिथस? रायपुर में नहीं, रायपुर जिला म आथे मोर गाँव ह, रायपुर में नहीं रहूँ मैं। रायपुर जिला म आथे संगवारी। कैसी हो बहन जी? मस्त हूँ भाई, आप मन कैसे हो? नहीं बहन, अच्छा कतना देर खाबे त भाई? हेलो मोहन राधा दी, राधा दी हेलो, तबीयत ठीक नहीं है? हाँ। मोर तो कुछु न कुछु सर्दी वर्दी हमेशा पकड़े रहिथे कहीं न कहीं। अभी सर्दी छोड़त नहीं, फिर सर्दी पकड़ लिस आजेच। कहाँ रहते हो आप? रायपुर जिला में भाई, आप मन कहाँ रहिथो? साहू हरस का? हव, साहू हरों। रुपेश, हेलो। और सीजी में कहाँ से हो? रायपुर जिला से हूँ मैं, हाँ। राम जी की कृपा, सब बढ़िया है बहन जी। अच्छा, बढ़िया। मैं बस्तर का स्कूल का बेटा, फालतू बकबक नहीं करना है लाइव में आके, नगर निगम में काम निकली है। अच्छा। हाँ भाई तुलेश, रायपुर में कहाँ? रायपुर जिला में भाई मोर गाँव हा। अउ बताओ आप मन हा। तब वीडियो देखे भाई, मैं तोर काली व्लॉग वीडियो देखे हूँ तुलेश, कमेंट नहीं करे हूँ लेकिन देखे हूँ काम करत करत। महाविद्यालय वाला। विनोद भैया बीजे में रहिस हेबे, वो वाला ना। पीताम्बर साहू, कहाँ से हो? रायपुर जिला। हाँ बहन, thank you, welcome भाई। कुर्रा धरसीवा से। अच्छा। आगे। नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। 1 मिनट। हाँ। छोटू, आन बकबक करत हे कनक। अच्छा, मैं हर रतनपुर में रथों। अच्छा, धूप में छत में समझ में नहीं आया, कहाँ के हो?